ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః. ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః. శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్ సింహాసనేశ్వరి చిత్తగ్నికుండ సంభూత దేవకార్య సముచిత ఉద్యత్పాను సహస్రావ చతుర్బాహు సమన్విత రాగ స్వరూప పాసాఢ్య క్రోధాకారాం కుశోజ్వల మనోరూపేక్షు కోదండ పంచ తన్మాత్ర సాయికా నిజారుణ ప్రభాపూర మజ్జత్ బ్రహ్మాండ మండల చంపకాశోక పున్నాగ సౌగంధి కలసత్కచ కురువింద మణిశ్రేణి కనత్ కోటీర మండిత అష్టమీ చంద్ర విభ్రాజ దళికస్థల శోభిత ముఖచంద్ర కలంకావ మృగనాభి విశేషక పదనస్మర మాంగళ్య గృహ తోరణ చిల్లిక వక్ర లక్ష్మీ పరివాహ చలన్ మీనాభలోచన నవచంప పుష్పాభ నాసా దండ విరాజిత తారాకాంతి తిరస్కారి నాసా భరణవాసుర కదంబ మంజరి క్లుప్త కర్ణపూర మనోహర తాటంకయుగ లీభూత తపనోడుప మండల పద్మరాగ శిలాదర్శ పరిభావిక పోలభూ నవ విద్రుమ బింబశ్రీ నెక్కారి రత్నచ్చద శుద్ధ విద్యా పురాంకార ద్విజ పంక్తి ద్వయోజ్వల కర్పూర వీటి గామోద సమాకర్ష దిగంతర నిజ సల్లాప మాధుర్య వినిర్వత్సిత కచ్చవి మందస్మిత ప్రభాపూర మజ్జత్ కామే సమానస అనాకలిత సాదృశ్య చుబుక శ్రీ విరాజిత కామే సబద్ధ మాంగళ్య సూత్ర శోభిత కంధర కనకాంగద కేయూర కమనీయ భుజాన్విత రత్న గ్రైవేయ చింతాకలోల ముక్తాఫలాన్విత కామేశ్వర ప్రేమరత్న మణి ప్రతిపణస్తని నాభ్యాలవాల రోమాళి లతా ఫలకుచద్వయి లక్ష రోమ లతాధార తాస మున్నేయ మధ్యమ స్తన భార దళన్మధ్య పట్టబంధవలిత్రయ అరుణారుణ కౌస్తుంభ వస్త్ర భాస్వత్కటీతడి రత్నకింకిణి గారమ్య రసనాదామభూషిత కామే సజ్ఞాత సౌభాగ్య మాధవోరుద్భయాన్విత మాణిక్య మకుటాకార జానుద్వయ విరాజిత ఇంద్రగోప పరిక్షిప్త స్మర తూణా భజంగిక గూఢగుల్ఫా కుర్మపృష్ట జైష్ణు ప్రపదాన్విత నగదీతి సంచన్న నమజ్జనతమో గుణపతద్వయ ప్రభాజాల పరాకృత సరోరుహ సింజానమణి మంజీర మండిత శ్రీపదాంబుజ మరాళి మంద గమన మహాలావణ్య సేవధి సర్వారుణ నవద్యాంగి సర్వాభరణభూషిత శివ కామేశ్వరాంకస్త శివ స్వాధీన వల్లభ సుమేరు శృంగ మధ్యస్థ శ్రీమన్ నగరనాయక చింతామణి గృహాంతస్థ పంచ బ్రహ్మాసనస్థిత మహాపద్మాటవీ సంస్థ కదంబ వనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థ కామాక్షి కామదాయిని దేవర్షీగణ సంఘాత స్తూయ మానాత్మ వైభవ బండాసుర వదోద్యుక్త శక్తి సేన సమన్విత సంపత్కరి సమారూఢ సింధూర వ్రజ సేవిత స్వారూఢ అధిష్ఠిత స్వ కోటి కోటి విరావృత చక్ర రాజ రథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గే చక్ర రథారూఢ మంత్రిని పరిసేవిత గిరిచక్ర రథారూఢ దండ నాదా పురస్కృత జ్వాలా మాలిని కాక్షిప్త వహ్ని ప్రాకార మధ్యగా బండ సైన్య వదోద్యుక్త శక్తి విక్రమార్జిత నిత్య పరాక్రమాటోప నిరీక్షణ సముత్సుక బండపుత్ర వదోద్యుక్త బాల విక్రమనందిత మంత్రిణ్యంబ విరచిత విషంగ వదతోషిత విసుప్రప్రాణ హరణ వారాహి వీర్యనందిత కామేశ్వరం కాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర మహాగణేశ నిర్భిన్న విఘ్న యంత్ర ప్రహర్షిత భండాసురేంద్ర నిర్ముక్త శస్త్ర ప్రత్యస్త్రవర్షిణి కరాంగుళి నపత్పన్న నారాయణ దశాకృతి మహాభాసుపతస్త్రాగ్ని నిర్దగ్ధాసుర సైనిక కామేశ్వరాస్వర నిర్దగ్ధ సబండాసుర శూన్యక బ్రహ్మోపేంద్ర మహేంద్రాది దేవ సంస్కృత వైభవ హర నేత్రాగ్ని సందగ్ధ కామ సంజీవనౌషధి శ్రీమద్వాగ్భవ కూటైక స్వరూప ముఖ పంకజ కంఠాద కటి పర్యంత మధ్య కూట స్వరూపిణి శక్తి కూటైక తపన్న కచ్చ దోభాగధారిణి మూలమంత్రాత్మిక మూలకూటత్రయ కళేవర కులామృతైక రసిక కుల సంకేతపాలిని కులాంగణ కులాంతస్థ కౌళిని కులయోగిని కుల సమయాంతస్థ సమయ ఆచార తత్పర మూలధారైక నిలయ బ్రహ్మ గ్రంథి వివేదిని మణిపురాంత రుదిత విష్ణు గ్రంథి వివేదిని ఆజ్ఞా చక్రాంతరాళస్థ రుద్ర గ్రంథి వివేదిని సహస్రారాంబుజారూఢ సుధా సారాభివర్షిణి కటిల్లత సమరుచి శక్ష ప్రోపరి సంస్థిత మహాశక్తి కుండలిని విసతంతుతనీయసి భవానీ భావనాగమ్య భవారణ్య కుటారిక భద్రప్రియ భద్రమూర్తి భక్త సౌభాగ్యదాయిని భక్తి ప్రియ భక్తిగమ్య భక్తి వశ్యాభయాపహ శామవీశారదారాజ్య సర్వాణి సర్మధాయిని శాంకరి శ్రీకరి సాత్వి శర చంద్ర నిపానన శాతోదరి శాంతిమతి నిరాధార నిరంజన నిర్లేప నిర్మల నిత్య నిరాకార నిరాకుల నిర్గుణ నిష్కళ శాంత నిష్కామ నిర్వప్లవ నిత్యముక్త నిర్వికార నిష్ప్రపంచ నిరాశ్రయ నిత్యశుద్ధ నిత్యబుద్ధ నిరవధ్య నిరంతర నిష్కారణ నిష్కలంక నిర్బాధి నిరీశ్వర నిరాగరాగ మధని నిర్మద మదనాశిని నిశ్చింత నిరహంకార నిర్మోహ మోహనాశిని నిర్మమ మమతాహంత్రి నిష్పాప పాపనాశిని నిష్క్రోధ క్రోధశమని నిర్లోభ లోభనాశిని నిస్సంశయ సంశయగ్ని నిర్భవ భవనాశిని నిర్వికల్ప నిరాబాధ నిర్భేద వేదనాశిని నిర్నాశ మృత్యుమదని నిష్క్రియ నిష్పరిగ్రహ నిస్థూల నీలచుకుర నిరపాయ నిరత్యయ దుర్లభ దుర్గమ దుర్గా దుఃఖ హంతి సుఖప్రద దుష్ట దూర దురాచార సమని దోషవర్జిత సర్వజ్ఞ సాంద్ర కరుణ సమానాధిక వర్జిత సర్వశక్తిమయీ సర్వమంగళ సప్తతి ప్రద సర్వేశ్వరి సర్వమయీ సర్వమంత్ర స్వరూపిణి సర్వయంత్రాత్మిక సర్వతంత్ర రూప మనోన్మని మహేశ్వరి మహాదేవి మహాలక్ష్మి గుణప్రియ మహారూప మహాపూజ మహాపాదకనాశిని మహామాయ మహాసత్వ మహాశక్తి మహారతి మహాభోగ మహేశ్వర్య మహావీర్య మహాబల మహాబుద్ధి మహాసిద్ధి మహా యోగేశ్వరేశ్వరి మహాతంత్ర మహామంత్ర మహాయంత్ర మహాసన మహాయాత్రమారాధ్య మహాభైరవ పూజిత మహేశ్వర మహాకల్ప మహాతాండవ సాక్షిని మహాకామేశ మహిషి మహాత్రిపుర సుందరి చతుషష్టి ప్రచారాజ్య చతుషష్టి కళామయీ మహాచతుషష్టి కోటి యోగిని గణ సేవిత మను విద్య చంద్ర విద్య చంద్రమండల మధ్యగా చారు రూప చారుహాస చారు చంద్రకళాధర చరాచర జగన్నాథ చక్ర రాజనికేతన పార్వతీ పద్మ నయన పద్మరాగ సమప్రభ పంచప్రేత సనాసీన పంచ బ్రహ్మస్వరూపిణి చిన్మయీ పరమానంద విజ్ఞాన ఘన రూపిణి ధ్యాన ధ్యాతృ రూప ధర్మ ధర్మ వివర్జిత విశ్వరూప జాగరణి స్వపంతి తైజసాత్మిక సుప్త ప్రాజ్ఞాత్మిక తుర్య సర్వావస్థ వివర్జిత సృష్టికర్తి బ్రహ్మరూప గోప్త్రి గోవింద రూపిణి సంహారిణి రుద్రరూప తిరోధానకరీశ్వరి సదాశివానుగ్రహద పంచపుత్యపరాయణ భానుమండల మధ్యస్థ భైరవి భగవాలిని పద్మాసన భగవతి పద్మనాభ సహోదరి ఉన్మేష నిమిషోత్పన్న విపన్న భూనావళి సహస్రశీర్ష వదన సహస్రాక్ష సహస్రపాత్ ఆ బ్రహ్మకీట జనని వర్ణాశ్రమ విధాయిని నిజాజ్ఞారూప నిగమ పుణ్య పుణ్యఫలప్రద శృతి సీమంత సింధూరీకృత పాదాబ్జ ధూళిక సగరాగమ సందోహ సుక్తి సంపూర్ణ మౌక్తిక పురుషార్థ ప్రదా పూర్ణ భోగిని భువనేశ్వరి అంబికానాథ నిధన హరి బ్రహ్మేంద్ర సేవిత నారాయణి నాదరూప నామరూప వివర్జిత హ్రీంకారి హ్రీమతి హృత్య హేయో పాదే వర్జిత రాజరాజా చితారాగ్ని రమ్య రాజీవలోచన రంజనీ రమణీరస్య రణత్ కింకిని మేఖల రమా రాకేందు వదన రతి రూపారతి ప్రియ రక్షాకరి రాక్షసగ్ని రామ రమణ లంపట కామ్య కామ కళారూప కదంబ కుసుమ ప్రియ కళ్యాణి జగతి గంధ కరుణ రససాగర కళావతి కళాలాప కాంత కాదంబరి ప్రియ వరదా వామనయన వారుణి మహద విహ్వల విశ్వాదిగా వేదవేద్య వింధ్యాచల నివాసిని విధాత్రి వేద జనని విష్ణు మాయా విలాసిని క్షేత్ర స్వరూప క్షేత్రసి క్షేత్ర క్షేత్రజ్ఞ పాలిని క్షయ వృద్ధి వినిర్ముక్త క్షేత్ర బాల సమర్చిత విజయా విమలావంద్య వందారు జనవత్సల వాగ్వాదిని వామకేసి వహ్ని మండలవాసిని భక్తిమత్కల్పలతిక పశుపాస విమోచని సంవృతాశేష పాషాండ సదాచార ప్రవర్తిక తాపత్రయాగ్ని సంతప్త సమాహ్లాదాన చంద్రికా తరుణీ తాపసారాధ్య తను మధ్యాతమోపహ చితిస్తత్పల లక్షార్థ చిదేకర స్వరూపిణి స్వాత్మానందల విభూత బ్రహ్మ ధ్యానంద సంతతి పరాప్రత్యక్షితి రూప పశ్యంతి పరదేవత మధ్యమా వైఖరి రూప భక్త మానసాంసిక కామేశ్వర ప్రాణనాడి కృతజ్ఞ కామ పూజిత శృంగార రస సంపూర్ణ జయ జాలంధర స్థిత ఔద్యానపీఠ నిలయ బిందు మండలవాసిని
वासिनी रहो यागत्रमाराध्य रहस्तर्पणतर्पिता सत्यप्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्त षड्गुण्य परिपूरिता नित्यक्लिन्ना निर्वमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्रीकंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्ध परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकार विद्या विद्या स्वरूपिणी महाकामे सनैना कुमुद आह्लाद कौमुदी भक्तहार तमोभेद भानुमद्भानु संतति शिवदूति शिवाराध्य शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनो वाचा गोचरा शिशक्तिश्चेतना रूपा जड़ शक्ति जड़ात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विज वृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतरस्थिता निसीम महिमा नित्य यौवन मदशालिनी मधगौर्णित रक्ताक्षी मध पाटल गंडभू चंदनद्रव दिग्धांगी चांपय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुंडालय कौलमार्ग तत्पर सेविता कुमारगण नादांबा तुष्टि पुष्टि मतिर द्रुति शांति स्वस्तिमति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलय अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्र शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयो वस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्ध विद्या सिद्ध माता यशस्विनी विशुद्ध चक्र निलय रक्तवर्णा त्रिलोचना कट्पांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्ना प्रियत्वक्ता पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृत ढाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भवदनद्वयाद्रं सज्ज्वालाक्ष मालाधिधरा रुद्र संस्थिता कालरात्रादि शक्त्योघ वृता स्निग्धोदन प्रिया महावीरेन्द्र वरद राकिन्यंबा स्वरूपिणी मणिपुराब्ज निलया वदनत्रय संयुधा वज्राधिका यदोपेता ढामर्यादि विरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढ़ अन्ना प्रीतमानस समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्ठानां भुजगता चतुर्वक्त्र मनोहरा सुलाध्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बंदिन्यादि समन्विता दध्यान्न सक्त हृदया काकिनी रूपधारिणी मूलधारा भुजारूढ़ा पंचवक्त्रास्य संस्थिता अंकुशादि प्रहरण वरदादि निषेविता मुद्गोदना सक्तचित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्ज निलया शुक्रवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैक रसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीतचिता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृति श्रुतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्य श्रवण कीर्तना पुलमझार्चिता बंधमोचनी बंधुरालक विमर्श रूपिणी विद्या वियदादि जगत प्रसू सर्वव्याधि प्रसवनी सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिंत्य रूपा कलिकर्मशनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमलाक्ष निषेविता तांबूलपूरित मुखी धाड़मी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्र रूपिणी नित्य तृप्ता भक्त निधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्रा दिवासना लभ्य महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी माध्वीपाना लसामत्ता मातृगवर्ण रूपिणी महाकैलास निलया मृणाला मृदु दुर्लता महनीय दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या काम सेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्ष किंकरीभूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा फालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशिनी धरांदोलित दीर्घाक्षी धरहासो जलन्मुखी गुरुमूर्ति गुणनिधि गो माता गो जन्मभू देवेसी दंड नीति सदह राकासरूपिणी प्रत्वन्मुख्य राकांता तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचामर रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमयात्मा परमा पावनाकृति अनेक कोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह क्लिंकारी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगत वंद्या त्रिमूर्ति श्रीदासेश्वरी प्रक्षरी दिव्य गंधाढ्य सिंधूर तिलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भ स्वर्णगर्भ वरदा वागदीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्य ज्ञान ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोपा मुद्रा चितालीला क्लुप्त ब्रह्मांड मंडला अदृश्यादृश्य रहित विज्ञात्री वेद वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंद युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सतशत्रुपधारिणी अष्टमूर्ति रजाजयत्री लोक यात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदाव सुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भाव भाव विवर्जिता सुखाराध्य शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशिता निजाश्रिता राजलक्ष्मी कोशनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैत्य समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी सर्वपादि विनिर्मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्यकाराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्ति रूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीता नंद विद्या नटेश्वरी विद्या जगत अधिष्ठाना मुक्तिदा मुक्ति रूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवदाव सुधावृष्टि पापारण्य दवानला दौर्भाग्य तूल बातूला जरद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्तके घना घना रोग पर्वत दंबोळी मृत्यु दारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चंडिक चंड मुंडासुर निषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेसी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्ग पवर्गदा सुद्धा जपा पुष्पदिवाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञ रूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महातिमेरु निलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराट रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यक रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरव आराध्या मंत्रिणी राज्यदूह त्रिपुरेसी जयसेना निसय गुण्या परापरा सत्यज्ञानानंद रूपा सामरस्य परायण कपर्दिनी कलामाला कामधू कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवधी पुष्टापरात्रा पूज्य पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसांसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वंतर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाग्न प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठ रूपिणी विशृंखला विविक्तस्था वीर माता वियत प्रसूह मुकुंदा मुक्ति निलया मूल विग्रह रूपिणी भावग्न भव रोगग्नि भव चक्र प्रवर्धिनी चंदसारा शस्त्रसारा मंत्रसारा तलोधरी उदारकी रुद्धाम वैभव वर्ण रूपिणी जन्म मृत्यु जरातप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषद उद्गुष्टा शांता तीतकलात्मिका गंभीर गहनांतस्थ गर्भिता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्यकारिणी निर्मुक्ता काम कैली तरंगिता कनक कनक ताटंका लीला विग्रह धारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुग्धा क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामसुधाश्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धर्ण पंडित यज्ञप्रिय यज्ञगति यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी आयो निर्योनि निलया कूटस्थाकुल रूपिणी
వీరగోష్ఠి ప్రియా వీర నైష్కర్మ్య నాదరూపిణి విజ్ఞానకల నాకల్య విదగ్ధ వైందవాసన తత్వాదిక తత్వమయీ తత్వమర్ధస్వరూపిణి సామగాన ప్రియా సౌమ్య సదాశివ కుటుంబిని సవ్యాపసవ్య మార్గస్య సర్వ పద్మి నివారిణి స్వస్థ స్వభావ మధుర ధీర ధీర సమర్చిత చైతన్యార్ఘ్య సమారాధ్య చైతన్య కుసుమ ప్రియ సదోదిత సదాతుష్ట తరుణాదిత్య పాటల దక్షిణారాధ్య ధర స్మేరముఖాంబుజ కౌలిని కేవల అనర్ఘ్య కైవల్య పదదాయిని స్తోత్ర ప్రియ స్తుతిపతి శృతి సంస్కృత వైభవ మనస్విని మానవతి మహేసి మంగళాకృతి విశ్వమాత జగద్ధాత్రి విశాలాక్షి విరాగిని ప్రగల్భా పరమోదార పరామోద మనోమయీ వ్యోమకేసి విమానస్థ వజ్రిణి వామకేశ్వరి పంచజ్ఞ ప్రియ పంచప్రేత పంచాధిసాయిని పంచమీ పంచభూతేసి పంచ సంఖ్యోపచారిణి శాశ్వతి శాశ్వతైశ్వర్య సర్వదా శంభుమోహిని ధరాధర సుతాధన్య ధర్మిణి ధర్మవర్ధిని లోకాతీత గుణాతీత సర్వాతీత సమాత్మిక బంధూక కుస్మప్రఖ్య బాలా లీలా వినోదిని సుమంగళి సుఖకరి సువేషాఢ్య సువాసిని సువాసినర్చిన ప్రీత శోభన శుద్ధ మానస బిందు దర్పణ సంతుష్ట పూర్వజాత్రి ప్రాంబిక దశముద్ర సమారాధ్య త్రిపుర శ్రీవశంకరి జ్ఞానముద్ర జ్ఞానగమ్య జ్ఞానజ్ఞేయ స్వరూపిణి యోని ముద్ర త్రికంఠేసి త్రిగుణాంబ త్రిగుణగా అనఘాద్భుత చారిత్ర వాంఛితార్థప్రదాయిని అభ్యాసాతి జ్ఞాత షడ్ద్వాతీత రూపిణి అభ్యాజకరుణమూర్తి రజ్ఞానధ్వాంత దీపిక ఆబాలగోపవిదిత సర్వానుల్లంఘ్య శాసన శ్రీ చక్రరాజనిలయ శ్రీమత్ త్రిపుర సుందరి శ్రీ శివాశివశక్య రూపిణి లలితాంబిక ఏవం శ్రీ లలితాదేవ్యాం నామ్నాం సహస్రగం జగు ఆబాలగోపవిదిత సర్వానుల్లంఘ్య శాసన శ్రీ చక్రరాజనిలయ శ్రీమత్ త్రిపుర సుందరి శ్రీ శివాశివశక్య రూపిణి లలితాంబిక ఏవం శ్రీ లలితాదేవ్యాం నామ్నాం సహస్రగం జగు ఇది శ్రీ బ్రహ్మాండ పురాణే ఉత్తరఖండే శ్రీ హైగ్రీవ భాగస్య సంవాదే శ్రీ లలితా రహస్య నామ సహస్ర స్తోత్ర కథనం నామ ద్వితీయోऽధ్యాయः ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః ఓం ఐం హ్రీం శ్రీం శ్రీమాత్రే నమః శ్రీమాతా శ్రీ మహారాజ్ఞి శ్రీమత్ సింహాసనేశ్వరి చిదగ్నికుండ సంభూత దేవకార్య సముచిత ఉద్యత్భాను సహస్రావ చతుర్బాహు సమన్విత రాగస్వరూప పాసాఢ్య క్రోధాకారాంకుశోజ్వల మనోరూపేక్షు కోదండ పంచతన్మాత్ర సాయికా నిజారుణ ప్రభాపూర మజ్జత్ బ్రహ్మాండ మండల చంపకాశోక పున్నాగ సౌగంధి కలసత్కచ కురువింద మణిశ్రేణి కనత్ కోటీర మండిత అష్టమీ చంద్ర విభ్రాజ దళికస్థల శోభిత ముఖచంద్ర కలంకావ మృగనాభి విశేషక పదనస్మర మాంగళ్య గృహ తోరణ చిల్లిక వక్ర లక్ష్మీ పరివాహ చలన్ మీనాభలోచన నవచంప పుష్పాభ నాసా దండ విరాజిత తారాకాంతి తిరస్కారి నాసా భరణవాసుర కదంబ మంజరి క్లుప్త కర్ణపూర మనోహర తాటంక యుగలీభూత తపనోడుప మండల పద్మరాగ శిలాదర్శ పరిభావిక పూలభూ నవ విద్రుమ బింబశ్రీ నెక్కారి రత్నచ్చర శుద్ధ విద్యా కురాంకార ద్విజ పంక్తి ద్వయోజ్వల కర్పూర వీటి గామోద సమాకర్ష దిగంతర నిజ సల్లాప మాధుర్య వినిర్వత్సిత కచ్చవి మందస్మిత ప్రభాపూర మజ్జత్ కామేశ మానస అనాకలిత సాదృశ్య చుబుక శ్రీ విరాజిత కామేశబద్ధ మాంగళ్య సూత్ర శోభిత కంధర కనకాంగద కేయూర కమనీయ భుజాన్విత రత్న గ్రేవే చింతాకలోల ముక్తాఫలాన్విత కామేశ్వర ప్రేమరత్న మణి ప్రతిపణస్తని నాభ్యాలవాల రోమాళి లతాఫలకుచద్వయి లక్ష రోమ లతాధారత సమున్నేయ మధ్యమ స్తన భారదలన్మధ్య పట్టబంధవలిత్రయ అరుణారుణ కౌస్తుంభ వస్త్ర భాస్వత్కటీతడి రత్నకింకిణి గారమ్య రసనాదామభూషిత కామేశజ్ఞాత సౌభాగ్య మాధవోరుద్వయాన్విత మాణిక్యమ కుటాకార జానుద్వయ విరాజిత ఇంద్రగోప పరిక్షిప్త స్మర తూణా భజంగిక గూఢగుల్ఫా కుర్మపృష్ట జైష్ణు ప్రపదాన్విత నగదీతి సంచన్న నమజ్జనతమో గుణపతద్వయ ప్రభాజాల పరాకృత సరోరుహ సింజానమణి మంజీర మండిత శ్రీపదాంబుజ మరాళి మంద గమన మహాలావణ్య సేవధి సర్వారుణ నవద్యాంగి సర్వాభరణభూషిత శివ కామేశ్వరాంకస్త శివ స్వాధీన వల్లభ సుమేరు శృంగ మధ్యస్థ శ్రీమన్ నగర నాయక చింతామణి గృహాంతస్థ పంచ బ్రహ్మాసనస్థిత మహాపద్మాటవీ సంస్థ కదంబ వనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థ కామాక్షి కామదాయిని దేవర్షీగణ సంఘాత స్తూయ మానాత్మ వైభవ బండాసుర వదోద్యుక్త శక్తి సేన సమన్విత సంపత్కరి సమారూఢ సింధూర వ్రజ సేవిత స్వారూఢ ధిష్ఠిత స్వ కోటి కోటి విరావృత చక్రరాజ రథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గే చక్ర రథారూఢ మంత్రిని పరిసేవిత గిరిచక్ర రథారూఢ దండ నాదా పురస్కృత జ్వాలా మాలిని కాక్షిప్తావహ్ని ప్రాకార మధ్యగా బండ సైన్య వదోద్యుక్త శక్తి విక్రమార్జిత నిత్య పరాక్రమాటోప నిరీక్షణ సముత్సుక బండపుత్ర వదోద్యుక్త బాల విక్రమనందిత మంత్రిణ్యంబ విరచిత విషంగ వదతోషిత విసుప్ర ప్రాణ హరణ వారాహి వీర్యనందిత కామేశ్వరం కాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర మహాగణేశ నిర్భిన్న విఘ్న యంత్ర ప్రహర్షిత భండాసురేంద్ర నిర్ముక్త శస్త్ర ప్రత్యస్త్రవర్షిణి కరాంగుళి నపత్పన్న నారాయణ దశాకృతి మహాభాసుపతస్త్రాగ్ని నిర్దగ్ధాసుర సైనిక కామేశ్వరాస్వర నిర్దగ్ధ సభండాసుర శూన్యక బ్రహ్మోపేంద్ర మహేంద్రాది దేవ సంస్కృత వైభవ హర నేత్రాగ్ని సందగ్ధ కామ సంజీవనౌషధి శ్రీమద్వాగ్భవ కూటైక స్వరూప ముఖ పంకజ కంఠాద కటి పర్యంత మధ్య కూట స్వరూపిణి శక్తి కూటైక తపన్న కచ్చ దోభాగధారిణి మూలమంత్రాత్మిక మూలకూటత్రయ పరివరా కులామృతైక రసిక కుల సంకేత పాలిని కులాంగన కులాంతస్థ కౌళిని కులయోగిని అకుల సమయాంతస్థ సమయ ఆచార తత్పర మూలధారైక నిలయ బ్రహ్మ గ్రంథి వివేదిని మణిపురాంత రుదిత విష్ణు గ్రంథి వివేదిని ఆజ్ఞా చక్రాంతరాళస్థ రుద్ర గ్రంథి వివేదిని సహస్రారాంబుజారూఢ సుధా సారాభివర్షిణి కటిలతా సమరుచి షట్చ ప్రోపరి సంస్థిత మహాశక్తి కుండలిని విసతంతుతనీయసి భవానీ భావనాగమ్య భవారణ్య కుటారిక భద్రప్రియ భద్రమూర్తి భక్త సౌభాగ్యదాయిని భక్తి ప్రియ భక్తిగమ్య భక్తి వశ్యాభయాపహ శామవీసారదారాజ్య సర్వాణి సర్మదాయిని శాంకరి శ్రీకరి సాత్వి శర చంద్ర నిపానన శాతోదరి శాంతిమతి నిరాధార నిరంజన నిర్లేపా నిర్మల నిత్య నిరాకార నిరాకుల నిర్గుణ నిష్కళ శాంత నిష్కామ నిర్వప్లవ నిత్యముక్త నిర్వికార నిష్ప్రపంచ నిరాశ్రయ నిత్య శుద్ధ నిత్యబుద్ధ నిరవధ్య నిరంతర నిష్కారణ నిష్కలంక నిర్బాధి నిరీశ్వర నిరాగారాగ మధని నిర్మద మదనాశిని నిశ్చింత నిరహంకార నిర్మోహ మోహనాశిని నిర్మమ మమతాహంత్రి నిష్పాప పాపనాశిని నిష్క్రోధ క్రోధశమని నిర్లోభాలోభనాశిని నిస్సంశయ సంశయగ్ని నిర్భవ భవనాశిని నిర్వికల్ప నిరాబాధ నిర్భేద వేదనాశిని నిర్నాశ మృత్యుమదని నిష్క్రియ నిష్పరిగ్రహ నిస్థూల నీలచుకుర నిరపాయ నిరత్యయ దుర్లభ దుర్గమ దుర్గా దుఃఖ హంతి సుఖప్రద దుష్ట దూర దురాచార సమని దోషవర్జిత సర్వజ్ఞ సాంద్ర కరుణ సమానాధిక వర్జిత సర్వశక్తిమయీ సర్వమంగళ సప్తతి ప్రద సర్వేశ్వరి సర్వమయీ సర్వమంత్ర స్వరూపిణి సర్వయంత్రాత్మిక సర్వతంత్రూప మనోన్మని మహేశ్వరి మహాదేవి మహాలక్ష్మి గుణప్రియ మహారూప మహాపూజ మహాపాదకనాశిని మహామాయ మహాసత్వ మహాశక్తి మహారతి మహాభోగ మహేశ్వర్య మహావీర్య మహాబల మహాబుద్ధి మహాసిద్ధి మహాయోగీశ్వరేశ్వరి మహాతంత్ర మహామంత్ర మహాయంత్ర మహాసన మహాక్రమారాధ్య మహాభైరవ పూజిత మహేశ్వర మహాకల్ప మహాతాండవ సాక్షిని మహాకామేశ మహిషి మహాత్రిపుర సుందరి చతుషష్టి ప్రచారాజ్య చతుషష్టి కళామయీ మహాచతుషష్టి కోటి యోగిని గణ సేవిత మను విద్య చంద్ర విద్య చంద్రమండల మధ్య చారు రూప చారుహాస చారు చంద్రకళాధర చరాచర జగన్నాథ చక్ర రాజనికేతన పార్వతీ పద్మ నయన పద్మరాగ సమప్రభ పంచప్రేత సనాసీన పంచ బ్రహ్మస్వరూపిణి చిన్మయీ పరమానంద విజ్ఞాన ఘన రూపిణి ధ్యానధ్యాతృ రూప ధర్మ ధర్మ వివర్జిత విశ్వరూప జాగరణి స్వపంతి తైజసాత్మిక సుప్త ప్రాజ్ఞాత్మిక తుర్య సర్వావస్థా వివర్జిత సృష్టికర్తి బ్రహ్మరూప గోప్త్రి గోవింద రూపిణి
संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचकृत्यपरायण भानुमंडल मध्यस्थ भैरवी भगवालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भूनावली सहस्रशीर्ष वदना सहस्राक्ष सहस्रपात आब्रह्मकीट जननी वर्णाश्रम विधायिनी निजाग्नारूप निगमा पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंदूरीकृत पादाब्ज धूलिका सगरागम संदोह सुक्ति संपूर्ण मौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानाथ निधना हरि ब्रह्मेंद्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता हिंगारी ह्रीमती हृद्या हेयो पादे वर्जिता राजराजा चिताराग्नि रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्य रणत किंकिनी मेखला रमा राकेंदु वदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि राम रमण लंपटा काम्या काम कलारूपा कदंबा कुसुम प्रिया कल्याणी जगती गंधा करुण रस सागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी महदा विह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेद जननी विष्णु माया विलासिनी क्षेत्र स्वरूपा क्षेत्रैसी क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी क्षय वृद्धि विनिर्मुक्त क्षेत्र बाल समर्चिता विजया विमलावंद्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्नि मंडलवासिनी भक्तिमत्कल फलतिका पशुपास विमोचनी समृता शेष पाषांड सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समाह्लादान चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनु मध्यातमोपः चितिस्तत्पल लक्षाब्द चिदेकर स्वरूपिणी स्वात्मानंद विभूता ब्रह्म ध्यानंद संततिः पराप्रत्यक्ष चिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्त मानसांसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा काम पूजिता शृंगार रस संपूर्ण जया जालंधर स्थिता औद्यानपीठ निलया बिंदु मंडलवासिनी रहो याग क्रमाराध्य रहस तर्पण तर्पिता सत्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्त षड्पुण्य परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्री कंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामे सनैना कुमुद आह्लाद कौमुदी भक्तहार तमोभेद भानुमद्भानु संतति शिवदूति शिवाराध्य शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनो वाचामगोचरा चिशक्तिश्चेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विज वृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतर स्थिता निसीम महिमा नित्य यौवन मदशालिनी मधगौर्णित रक्ताक्षी मध पाटलगंडभू चंदनद्रव दिग्गांगी चांपय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुगुल्लाकुलेश्वरी कुलकुंडालया कौलमार्ग तत्पर सेविता कुमारगण नादांबा तुष्टि पुष्टिमतिर्धृतिः शांति स्वस्तिमति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलय अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्रु शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयो वस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्ध चक्र निलय रक्तवर्णा त्रिलोचना कट्पांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्ना प्रियत्वक्ता पशुलोकभयंकरी अमृतादि महाशक्ति समृत ढाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भवदनद्वया द्रंश्रोज्ज्वालाक्ष मालाधिधरा रुद्र संस्थिता कालरात्रादि शक्त्योघ वृता स्निग्धोदन प्रिया महावीरेन्द्र वरदा राकिन्यंबा स्वरूपिणी मणिपुराब्ज निलया वदनत्रय संयुधा वज्राधिका यदोपेता ढामर्याधिविरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढ़ अन्ना प्रीतमानसा समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्ठानाम्बुजगता चतुर्वक्त्र मनोहरा शूलाध्यायुध संपन्ना पीतवर्णातिगर्भिता मेधोनिष्ठा मधुप्रीता बंधिन्यादि समन्विता दध्यान्न सक्ता हृदया काकिनी रूपधारिणी मूलधाराम्बुजारूढ़ा पंचवक्त्रास्य संस्थिता अंकुशादि प्रहरण वरदादि निषेविता मुद्गोदना सक्तचित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्ज निलया शुक्रवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैक रसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीतचिता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृति श्रुतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्य श्रवण कीर्तना पुलमझार्चिता बंधमोचनी बंधुरालका विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत प्रसू सर्वव्याधि प्रसवनी सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमलाक्ष निषेविता तांबूलपूरित मुखी धाड़मी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृणानी मित्ररूपिणी नित्य तृप्ता भक्त निधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्य महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी माध्वीपाना लसामत्ता मातृगवर्ण रूपिणी महाकैलास निलया मृणाला मृदुदुर्लता महनीय दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या काम सेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिंकरीभूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा फालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशिनी धरांदोलित दीर्घाक्षी धरहासो जलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर् गो माता गो जन्मभू देवेसी दंड नीतिस्थ दह राकास्वरूपिणी प्रत्वन्मुख्य राकांता तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचामर रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमयात्मा परमापावनाकृति अनेक कोटि ब्रह्मांड जन दिव्य विग्रह क्लिंकारी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगत वंद्या त्रिमूर्ति श्रीदासेश्वरी रक्षरी दिव्य गंधाढ्य सिंधूर तिलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भ स्वर्णगर्भ वरदावागदीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्य ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोभा मुद्रा चितालीला क्लुप्त ब्रह्मांड मंडला अदृश्यादृश्य रहित विज्ञात्री वेद वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंद युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सतशत्रूपधारिणी अष्टमूर्ति रजाजैत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदाव सुधावृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंदवली प्रिया भाषारूपा बृहत्सेना भाव भाव विवर्जिता सुखाराध्य शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेदिता निजाश्रिता राजलक्ष्मी कोसनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैक्य समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाला परिच्छिन्न सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी सर्वपादि निर्मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्ण भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्य काराध्य कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्ति रूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीत्यानंद विद्या नटेश्वरी विद्या जगत दिष्टाना मुक्तिदा मुक्ति रूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवदाव सुधावृष्टि पापारण्यधवानला दौर्भाग्यतूल वातूला जरद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्तके घना घना रोग पर्वत दंबोळि मृत्यु दारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चंडिक चंड मुंडासुर निषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्ग पवर्गदा सुद्धा जपा पुष्पदिवाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञ रूपा प्रियव्रता
దురారాధ్య దురాదర్శ పాటలి కుసుమప్రియ మహతిమేరు నిలయ మందార కుసుమప్రియ వీరారాధ్య విరాట్ రూప విరజ విశ్వతోముఖి ప్రత్యేక రూప పరాకాశ ప్రాణద ప్రాణరూపిణి మార్తాండ భైరవ రాజ్య మంత్రి నిన్యరాజ్యదు త్రిపురేసి జయసేన నిశ్రయ గుణ్య పరాపర సత్యజ్ఞానానంద రూప సామరస్య పరాయణ కవర్ధిని కళామాల కామధు కామరూపిణి కళానిధి కావ్యకళా రసజ్ఞ రససేవధి పుష్టాప్రాత్ర పూజ్య పుష్కర పుష్కరేక్షణ పరంజ్యోతి పరంధామ పరమాణు పరాత్పర పాశహస్త పాశాంత్రి పరమంత్ర విభేదిని మూర్తామూర్త నిత్యతృప్త ముని మానసాంసిక సత్యవ్రత సత్యరూప సర్వంతర్యామిని సతి ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसवित्री प्रचंडाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठ रूपिणी विशृंखला विविक्तस्था वीर माता वियत् प्रसूह मुकुंदा मुक्ति निलय मूल विग्रह रूपिणी भावग्न भव रोगग्नि भव चक्र प्रवर्धिनी चंदसार शस्त्रसार मंत्रसार तलोधरी उदारकी रुद्धाम वैभव वर्ण रूपिणी जन्म मृत्यु जरातप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषद उत्कृष्ट शांतातीतकलात्मिका गंभीर गणांतस्थ गर्भिता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्यकारिणी निर्मुक्ता काम केलितरंगिता कनक कनक ताटंका लीला विग्रहधारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्य बहिर्मुख सुदुर्लभ त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा राम सुधाश्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धर्ण पंडित यज्ञप्रिय यज्ञगति यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्ष धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिय विप्ररूप विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी आयो निर्योनि निलया कूटस्थाकुल रूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकल नाकल्य विदग्धा वैन्दवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्धस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुम्बिनी सव्यापसव्य मार्गस्य सर्वा पद्मी निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदातुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मेर मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिपति श्रुति संस्कृत वैभव मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोद मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचाधिसायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शंभुमोहिनी धराधरा सुताधन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीत सर्वातीत समात्मिका बंधुक कुसुमप्रेख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाज्या सुवासिनी सुवासिनी अर्चिन प्रीता शोभना शुद्ध मानसा बिंदु दर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञान मुद्रा ज्ञानगम्य ज्ञान ज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा त्रिकंठेसी त्रिकुणांबा त्रिकोणगा अनभाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी अभ्यासाति ज्ञात षड्द्वातीत रूपिणी अभ्याजकरुणमूर्ति रत्नानध्वांत दीपिका आबालगोप विदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजन लीला श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवासी सिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः आबालगोप विदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजन लीला श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवासी सिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीव वागस्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र कथनं नाम द्वितीयो अध्यायः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत् सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुचिता उद्यत्भानु सहस्राव चतुर्बाहु समन्विता रागस्वरूप पासाढ्य क्रोधाकारांकुशोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदंड पंचतन्मात्र सायिका निजारुण प्रभापूर मज्जत ब्रह्मांड मंडला चंपकाशोक पन्नाग सौगंधि कलसत्कचा कुरुविंद मणिश्रेणी कनत कोटीर मंडिता अष्टमी चंद्र विभ्राज दलिकस्थल शोभिता मुखचंद्र कलंकाव मृगनाभि विशेषका पद्मस्मर मांगल्य गृह तोरण चिल्लिका वक्त्र लक्ष्मी परिवाह चलन मीनाभलोचना नवचंपा पुष्पाभा नासा दंड विराजिता तारा कांति तिरस्कारी नासा भरणवासुरा कदम मंजरी क्लुप्त कर्णपूर मनोहर ताटंक युगलीभूत तपनोडुप मंडला पद्मराग शिलादर्श परिभाविक पोलभुः नव विद्रुम बिंबश्री नेक्कारी रत्नच्छदा शुद्ध विद्या कुरांकारा द्विज पंक्ति द्वयोज्वला कर्पूर वीटिका मोदा समाकर्ष दिगंतरा निज सल्लाप माधुर्य विनिर्वत्सित कच्छवि मंदस्मित प्रभापूर मज्जत कामे समानसा अनाकलित सादृश्य चुबुक श्री विराजिता कामे सबद्ध मांगल्य सूत्र शोभित कंधरा कनकांगद केयूर कमनीय भुजान्विता रत्न ग्रेवे चिंताकलोल मुक्ता फलान्विता कामेश्वर प्रेमरत्न मणि प्रतिपणस्तनि नाभ्यालवाल रोमाली लता फलकुचद्वयी लक्ष रोम लताधारता समुन्नेय मध्यम स्तन भार दलन मध्य पट्ट बंधवलित्रया अरुण अरुण कौस्तुंभ वस्त्र बास्वट कटीतटी रत्न किंकिणी गारम्य रसनादाम भूषिता कामे सज्ञात सौभाग्य माधवोरुद्वयान्विता माणिक्यम कुटाकारा जानुद्वय विराजिता इंद्रगोप परिक्षिप्ता स्मर तूणा भजंगिका गूढ़गुल्फा कुर्मपृष्ठा जैष्णु प्रपदान्विता नगदीति संचन्न नवज्जनतमो गुणपतद्वय प्रभाजाला पराकृत सरोरुहा सिंजानमणि मंजीर मंडित श्रीपदाम्बुजा मराळी मंद गमना महालावण्य सेवधिः सर्वारुण नवद्यांगी सर्वाभरणभूषिता शिव कामेश्वरांकस्था शिव स्वाधीन वल्लभा सुमेरु शृंग मध्यस्थ श्रीमन्नगर नायिका चिंतामणि गृहांतस्था पंच ब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदंब वनवासिनी सुधासागर मध्यस्थ कामाक्षी कामदायिनी देवर्षिगण संघात स्तूयमानात्म वैभवा बंडासुर वदोद्युक्ता शक्तिसेन समन्विता संपत्करी समारूढ़ सिंधूर व्रज सेविता स्वारूढ़ अधिष्ठिता स्व कोटि कोटि विरावृता चक्रराज रथारूढ़ सर्वायुध परिष्कृता गे चक्र रथारूढ़ मंत्रिणी परिसेविता गिरिचक्र रथारूढ़ दंडनादा पुरस्कृता ज्वाला मालिनी काक्षिप्ता वह्नि प्राकार मध्यगा बंड सैन्य वदोद्युक्ता शक्ति विक्रमार्जिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका बंडपुत्र वदोद्युक्ता बाला विक्रमनंदिता मंत्रिण्यंबा विरचित विशंग वदतोषिता विसुप्रप्राण हरणा वाराही वीर्यनंदिता कामेश्वरं कालोका कल्पित श्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्न विघ्न यंत्र प्रहर्षिता भंडासुरेंद्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्र वर्षिणी करांगुली नपत्पन्न नारायण दशाकृति महाभास्वतस्त्राग्नि निर्दग्धासुर सैनिका कामेश्वरास्तर निर्दग्ध सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेंद्र महेंद्रादि देव संस्तुत वैभव हर नेत्राग्नि संदग्ध काम संजीवन औषधि श्रीमद्वाग्भव कूटैक स्वरूप मुख पंकजा कंठाद कटिपर्यंत मध्य कूट स्वरूपिणी शक्ति कूटैक तापन्न कच्च दोभागधारिणी मूल मंत्रात्मिका मूल कूटत्रय कलेवरा कुलामृतैक रसिका कुल संकेत पालिनी कुलांगना कुलांतस्थ कौलिनी कुलयोगिनी अकुला समयांतस्थ समय आचार तत्परा मूलधारैक निलया ब्रह्म ग्रंथि विवेदिनी मणिपुरांत उदिता विष्णु ग्रंथि विवेदिनी आज्ञा चक्रांतरालस्था रुद्र ग्रंथि विवेदिनी सहस्राराम भुजारूढ़ सुधा साराभिवर्षिणी तटिलता समरुचि शक्ष प्रोपरि संस्थिता महाशक्ति कुंडलिनी विसतंतुतनीयसी भवानी भावनागम्य भवारण्य कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्या भयापहा सामवी शारदाराध्य सर्वाणि सर्वधायिनी सांकरी श्रीकरी साध्वी शरचंद्र निभानना सातोदरी शांतिमती निराधारा निरंजना।
निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निर्वप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निर्बाधिर निरीश्वरा निरागारा गमधनी निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोह मोहनासिनी निर्ममा ममता हंत्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निसंशय संशयग्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराभादा निर्भेदा वेदनासिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तूला नीलचुक्रा निरपाया निरत्या दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःखहंति सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्र करुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सत्कतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूप मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया महारूपा महापूजा महापादकनाशिनी महामाया महासत्व महाशक्ति महारती महाभोग महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासना महायात्रमाराध्य महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुर सुंदरी चतुष्षष्टि प्रचाराज्य चतुष्षष्टि कलामयी महाचतुष्षष्टि कोटि योगिनी गण सेविता मनुविद्या चंद्रमंडल मध्य चारु रूपा चारुहासा चारु चंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्र राजनिकेतना पार्वती पद्म नयना पद्मराग समप्रभा पंचप्रेता सनासीना पंच ब्रह्म स्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञान घन रूपिणी ध्यान ध्यात्रुध्यय रूपा धर्म धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वपंती तेजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्ति ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंद रूपिणी संहारिणी रुद्ररूपा त्रियोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचपुत्रपरायण भानुमंडल मध्यस्था भैरवी भगवालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भूनावली सहस्रशीर्ष वदना सहस्राक्ष सहस्रपात आब्रह्मकीट जननी वर्णाश्रम विधायिनी निजाग्नारूप निगमा पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंदूरीकृत पादाब्ज धूलिका सगरागम संदोह सुक्ति संपूर्ण मौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानाथ निधना हरि ब्रह्मेंद्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता ह्रींकारी ह्रीमती हृद्या हेयो पादे वर्जिता राजराजा चिताराग्नि रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्या रणत किंकिनी मेखला रमा राकेंद्र वदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमण लंपटा काम्या काम कलारूपा कदंबा कुसुम प्रिया कल्याणी जगती गंधा करुण रस सागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी महदा विह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेद जननी विष्णु माया विलासिनी क्षेत्र स्वरूपा क्षेत्रैसी क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी क्षय वृद्धि विनिर्मुक्त क्षेत्र बाल समर्चिता विजया विमलावंद्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्नि मंडलवासिनी भक्तिमत्कल फलतिका पशुपाश विमोचनी समृता शेष पाषांड सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समाह्लादान चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनु मध्यातमोपहा चितिस्तत्पल लक्षाब्द चितेकर स्वरूपिणी स्वात्मानंद विभूत ब्रह्म ध्यानंद संततिः पराप्रत्यक्ष चिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैकरी रूपा भक्त मानसांसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञ काम पूजिता शृंगार रस संपूर्ण जया जालंधर स्थिता औज्ञानपीठ निलया बिंदु मंडलवासिनी रहो याग क्रमाराध्य रहस तर्पण तर्पिता सत्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्त षड्पुण्य परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्री कंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामे सनैना कुमुद आह्लाद कौमुदी भक्तहार तमोवेद भानु मध्भानु संतति शिवदूति शिवाराध्य शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनोवाचा मगोचरा चिशक्तिश्चेतनारूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विज वृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतर स्थिता निसीम महिमा नित्य यौवन मदशालिनी मधगौर्णित रक्ताक्षी मध पाटल गंडभू चंदन द्रव दिग्गांगी चांपय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुगुल्लाकुलेश्वरी कुलकुंडालया कौलमार्ग तत्पर सेविता कुमारगण नादांबा तुष्टि पुष्टिमति धृतिः शांति स्वस्तिमति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलय अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्र शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयो वस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्ध चक्र निलय रक्तवर्णा त्रिलोचना कट्पांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्ना प्रियत्वक्ष पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृत ढाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भवदनद्वया द्रंसोज्ज्वालाक्ष मालाधिधरा रुद्र संस्थिता कालरात्रादि शक्त्योघ वृता स्निग्धोदन प्रिया महावीरेन्द्र वरदा राकिन्यंबा स्वरूपिणी मणिपुराब्ज निलया वदनत्रय संयुधा वज्राधिका यदोपेत ढामर्यादि विरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढ़ अन्ना प्रीतमानस समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्ठानां भुजगता चतुर्वक्त्र मनोहरा शूलाध्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बंदिन्यादि समन्विता दध्यान्न सक्ता हृदया काकिनी रूपधारिणी मूलधारा भुजारूढ़ा पंचवक्त्रास्य संस्थिता अंकुशादि प्रहरण वरदादि निषेविता मुद्गोदना सक्तचित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्ज निलया शुक्रवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैक रसिका हाकि निरूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीतचिता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृति श्रुतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवण कीर्तना पुलोमझाचिता बंधमोचनी बंधुरालका विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत प्रसू सर्वव्याधि प्रसवनी सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमलाक्ष निषेविता तांबूलपूरित मुखी धाड़मी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृणानी मित्ररूपिणी नित्य तृप्ता भक्त निधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्य महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी माध्वीपाना लसामत्ता मातृगवर्ण रूपिणी महाकैलास निलया मृणाला मृदुदोर्लता महनीय दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या काम सेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्ष किंकरीभूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा फालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रवि प्रख्यात त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशिनी धरांदोलित दीर्घाक्षी धरहासो जलन्मुखी गुरुमूर्ति गुणनिधिर्गो माता भुव जन्मभूव
देवेसी दंड नीतिस्तः राकासरूपिणी प्रत्वन्मुख्य राकांत तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानाद काव्य लाप विनोदिनी सचामर रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमयात्मा परम पावनाकृति अनेक कोटि ब्रह्मांड जन दिव्य विग्रह क्लिंकारी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगत वंद्या त्रिमूर्ति श्रीदासेश्वरी रक्षरे दिव्य गंधाढ्य सिंधूर तिलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भ स्वर्णगर्भ वरदा वागदीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्य ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोपामुद्रा चितालीला क्लुप्त ब्रह्मांड मंडल अदृश्यादृश्य रहित विज्ञाति वेद वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंद युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सतसद्रूपधारिणी अष्टमूर्ति रजाजयत्री लोकयात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदाव सुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंदवली प्रिया भाषारूपा बृहत्सेना भाव भाव विवर्जिता सुखाराध्य शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशिता निजाश्रिता राजलक्ष्मी कोसनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैत्य समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाला परिच्छिन्न सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी सर्वपादि निर्मुक्ता सदा शिवपतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्ण भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्य काराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्ति रूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीत्यानंदी विद्या नटेश्वरी विद्या जगत दिष्टाना मुक्तिदा मुक्ति रूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवदाव सुधावृष्टि पापारण्य दवानला दौर्भाग्यतूल बातूला जरद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्त केकि घना घना रोग पर्वत दंबोळि मृत्यु दारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रासा महासना अपर्णा चंडिक चंड मुंडासुर निषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेशी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्ग पवर्गदा सुता जपा पुष्पदिवाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञ रूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महतीमेरु निलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराट रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यक रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणी निश्चराज्यदुः त्रिपुरेशी जयसेना निश्चय गुण्या परापरा सत्यज्ञानानंद रूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधु कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवधी पुष्टा प्रार्थना पूज्य पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसांसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वंतर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसरित्री प्रचंडाग्न प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठ रूपिणी विशृंखला विविक्तस्था वीर माता वियत्प्रसूह मुकुंदा मुक्ति निलया मूल विग्रह रूपिणी भावग्न भव रोगग्नि भव चक्र प्रवर्धिनी छंदसारा शास्त्रसार मंत्रसार तलोधरी उदारकी रुद्धाम वैभव वर्ण रूपिणी जन्म मृत्यु जरातप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषद उत्कृष्टा शांता तीतकलात्मिका गंभीर गहनांतस्थ गर्भिता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्यकारिणी निर्मुक्ता काम केली तरंगिता कनक कनक ताटंका लीला विग्रहधारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्या बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा राम सुधाश्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धर्ण पंडित यज्ञप्रिय यज्ञगति यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिय विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णु रूपिणी अयो निर्योनि निलया कूटस्थाकुल रूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकल नाकल्य विदग्धा वैनवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्थ स्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदाशिव कुटुंबिनी सव्यापसव्य मार्गस्य सर्वा पद्मी निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदातुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मेर मुखांबुजा कौलिनी केवल अनर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिपति श्रुति संस्कृत वैभव मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोद मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचाधिसायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शंभुमोहिनी धराधरा सुताधन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीता सर्वातीत समात्मिका बंधुक कुसुमप्रेख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्यर्चिन प्रीता शोभना शुद्ध मानस बिंदु दर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्य ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा त्रिकंठेसी त्रिकुणांबा त्रिकोणगा अनघाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी अभ्यासाति ज्ञात षड्द्वातीत रूपिणी अभ्याजकरुणामूर्ति रत्नानध्वांत दीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवसिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवसिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीव भागस्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र कथनं नाम द्वितीयोऽध्यायः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत् सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुचिता उद्यत्भानु सहस्राव चतुर्बाहु समन्विता रागस्वरूप पासाढ्या क्रोधाकारांकुशोज्वला मनोरूपेक्षु कोदंड पंच तन्मात्र सायिका निजारुण प्रभापूर मज्जत ब्रह्मांड मंडला चंपकाशोक पन्नाग सौगंधि कलसत्कचा कुरुविंद मणिश्रेणी कनत कोटीर मंडिता अष्टमी चंद्र विभ्राज दलिकस्थल शोभिता मुखचंद्र कलंकावा मृगनाभि विशेषका पद्मस्मर मांगल्य गृह तोरण चिल्लिका वक्त्र लक्ष्मी परिवाह चलन मीनाभलोचना नवचंपा पुष्पाभा नासा दंड विराजिता तारा कांति तिरस्कारी नासा भरणवासुरा कदम मंजरी क्लुप्त कर्णपूर मनोहरा ताटंकयुग लीभूता तपनोडुप मंडला पद्मराग शिलादर्श परिभाविक पोलभुः नव विद्रुम बिंबश्री नेक्कारी रत्नच्छदा शुद्ध विद्या पुरांकारा द्विज पंक्ति द्वयोज्वला कर्पूर वीटिका मोदा समाकर्ष दिगंतरा निज सल्लाप माधुर्य विनिर्वत्सित कच्छवि मंदस्मित प्रभापूर मज्जत कामे समानसा अनाकलित सादृश्य चुबुक श्री विराजिता कामे सबद्ध मांगल्य सूत्र शोभित कंधरा कनकांगद केयूर कमनीय भुजान्विता रत्न ग्रैवेय चिंताकलोल मुक्ता फलान्विता कामेश्वर प्रेमरत्न मणि प्रतिपणस्तनि नाभ्यालवाल रोमाली लता फलकुचद्वयी लक्ष रोम लताधारता समुन्नेय मध्यम स्तन भारदलन मध्य पट्टबंधवलित्रया अरुण अरुण कौस्तुंभ वस्त्र बास्वत्कटीतटी रत्न किंकिणी गारम्य रसनादाम भूषिता कामे सज्ञात सौभाग्य माधवोरुद्वयान्विता माणिक्य मकुटाकारा जानुद्वय विराजिता
ఇంద్రగోప పరిక్షిప్త స్మర తూణా భజంగిక గూఢగుల్ఫా కుర్మపృష్ట జైష్ణు ప్రపదాన్విత నగదీతి సంచన్న నవజన్నతమో గుణపతద్వయ ప్రభాజాల పరాకృత సరోరుహ సింజానమణి మంజీర మండిత శ్రీపదాంబుజ మరాళి మంద గమన మహాలావణ్య సేవధి సర్వారుణ నవద్యాంగి సర్వాభరణభూషిత శివ కామేశ్వరాంకస్త శివ స్వాధీన వల్లభ సుమేరు శృంగ మధ్యస్థ శ్రీమన్ నగర నాయక చింతామణి గృహాంతస్థ పంచ బ్రహ్మాసనస్థిత మహాపద్మాటవీ సంస్థ కదంబ వనవాసిని సుధాసాగర మధ్యస్థ కామాక్షి కామదాయిని దేవర్షీగణ సంఘాత స్తూయ మానాత్మ వైభవ బండాసుర వదోద్యుక్త శక్తి సేన సమన్విత సంపత్కరి సమారూఢ సింధూర వ్రజ సేవిత స్వారూఢ అధిష్ఠిత స్వ కోటి కోటి విరావృత చక్ర రాజ రథారూఢ సర్వాయుధ పరిష్కృత గే చక్ర రథారూఢ మంత్రిని పరిసేవిత గిరిచక్ర రథారూఢ దండ నాదా పురస్కృత జ్వాలా మాలిని కాక్షిప్త వహ్ని ప్రాకార మధ్యగా బండ సైన్య వదోద్యుక్త శక్తి విక్రమార్జిత నిత్య పరాక్రమాటోప నిరీక్షణ సముత్సుక బండపుత్ర వదోద్యుక్త బాల విక్రమనందిత మంత్రిణ్యంబ విరచిత విషంగ వదతోషిత విసుప్రప్రాణ హరణ వారాహి వీర్యనందిత కామేశ్వరం కాలోక కల్పిత శ్రీ గణేశ్వర महागणेश निर्भिन्न विघ्न यंत्र प्रहर्षिता भंडासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्रवर्षिणी करांगुली नपत्पन्न नारायण दशाकृति महाभासु तस्त्राग्नि निर्दग्ध धासुर सैनिका कामेश्वरास्वर निर्दग्ध सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभव हर नेत्राग्नि संदग्ध काम संजीवन औषधि श्रीमद्वाग्भव कूटैक स्वरूप मुख पंकज कंठाद कटिपर्यंत मध्य कूट स्वरूपिणी शक्ति कूटैक तापन्न कच्च दोभागधारिणी मूल मंत्रात्मिका मूल कूटत्रय कलेवरा कुलामृतैक रसिका कुल संकेत पालिनी कुलांगना कुलांतस्थ कौलिनी कुल योगिनी कुला समयांतस्थ समय आचार तत्परा मूलधारैक निलया ब्रह्म ग्रंथि विवेदिनी मणिपुरांत रुदिता विष्णु ग्रंथि विवेदिनी आज्ञा चक्रांतरालस्थ रुद्र ग्रंथि विवेदिनी सहस्राराम भुजारूढ़ सुधा साराभिवर्षिणी तटिलता समरुचि शक्ष प्रोपरि संस्थिता महाशक्ति कुंडलिनी विसतंतुतनीयसी भवानी भावनागम्य भवारण्य कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्या भक्तिवस्याभयापहा श्यामवी शारदाराध्य सर्वाणि सर्वधायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरचंद्र निभानना सातोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निर्वप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निर्बाधिर निरीश्वरा निरागारा गमधनी निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरहंकारा निर्मोह मोहनासिनी निर्ममा ममताहंत्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निसंशय संशयग्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराभादा निर्भेदा वेदनासिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तूला नीलचुक्रा निरपाया निरत्या दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःख हंति सुखप्रदा दुष्ट दूरा दुराचार समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सान्द्र करुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सत्कतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूप मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया महारूपा महापूजा महापादकनाशिनी महामाया महासत्वा महाशक्ति महारती महाभोग महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धिर् महासिद्धिर् महायोगेश्वरेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासना महायात्रमाराध्य महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुर सुंदरी चतुष्षष्टि प्रचाराज्य चतुष्षष्टि कलामयी महाचतुष्षष्टि कोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडल मध्यगा चारु रूपा चारुहासा चारु चंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्र राजनिकेतना पार्वती पद्म नयना पद्म राग समप्रभा पंचप्रेता सनासीना पंच ब्रह्म स्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञान घन रूपिणी ध्यान ध्यातृ रूपा धर्म धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वपंती तेजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्ती ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंद रूपिणी संहारिणी रुद्ररूपा तिरोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचपुत्रपरायण भानुमंडल मध्यस्था भैरवी भगवालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भूनावली सहस्रशीर्ष वदना सहस्राक्ष सहस्रपात आब्रह्मकीट जननी वर्णाश्रम विधायिनी निजाग्नारूप निगमा पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंदूरीकृत पादाब्ज धूलिका सगरागम संदोह सुक्ति संपूर्ण मौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानाथ निधना हरि ब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता ह्रींगारी ह्रीमती हृद्या हेयो पादे वर्जिता राजराजा चिताराग्नि रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्या रणत् किंकिनी मेखला रमा राकेन्दु वदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि रामा रमण लंपटा काम्या काम कलारूपा कदंब कुसुम प्रिया कल्याणी जगती गंधा करुण रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी महदा विह्वला विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेद जननी विष्णु माया विलासिनी क्षेत्र स्वरूपा क्षेत्रैसी क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी क्षय वृद्धि विनिर्मुक्त क्षेत्र बाल समर्चिता विजया विमलावंद्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेशी वह्नि मंडलवासिनी भक्तिमत्कल बलतिका पशुपाश विमोचनी समृता शेष पाषांड सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समाह्लादान चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनु मध्यातमोपहा चितिस्तत्पल लक्षाद चितेकर स्वरूपिणी स्वात्मानंद विभूता ब्रह्म ध्यानंद संततिः पराप्रत्यक्ष चिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्त मानसांसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा काम पूजिता शृंगार रस संपूर्ण जया जालंधर स्थिता ओज्ञानपीठ निलया बिंदु मंडलवासिनी रहो याग क्रमाराध्य रहस तर्पण तर्पिता सत्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्त षड्गुण्य परिपूरिता नित्यक्लिन्ना निरुपमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्री कंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामे सनैना कुमुद आह्लाद कौमुदी भक्तहार तमोभेद भानु मध्भानु संतति शिवदूति शिवाराध्य शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्ट पूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनो वाचा मगोचरा चिशक्तिश्चेतना रूपा जड़ शक्ति जड़ात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विज वृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतर स्थिता निसीम महिमा नित्य यौवन मदशालिनी मधगौर्णित रक्ताक्षी मध पाटल गंडभू चंदनद्रव दिग्दांगी चांपय कुसुम प्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुंडालया कौल मार्ग तत्पर सेविता कुमारगण नादांबा तुष्टि पुष्टि मति द्रुति शांति स्वस्ति मति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलय अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्र शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयो वस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्धविद्या सिद्धमाता यशस्विनी विशुद्ध चक्र निलय रक्तवर्णा त्रिलोचना कट्वांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्ना प्रियत्वक्ष पशुलोक भयंकरी अमृतादि महाशक्ति संवृत ढाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भवदनद्वया द्रंश्रोज्ज्वालाक्ष मालाधिधरा रुद्र संस्थिता कालरात्रादि शक्त्योघ वृता स्निग्धोदन प्रिया महावीरेन्द्र वरदा राकिन्यंबा स्वरूपिणी
मणिपुराब्ज निलया वदनत्रय संयुधा वज्राधिका यदोपेत ढामर्याधिविरावृत रक्तवर्ण मांसनिष्ठा गूढ़ अन्ना प्रीतमानस समस्त भक्त सुखदा लाखिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्टानां भुजगदा चतुर्वक्त्र मनोहरा चूलाध्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बंदी न्याति समन्विता दध्यान्न सक्त हृदया काक निरूपधारिणी मूलधारा भुजारूढ़ पंचवक्त्रास्य संसिता अंकुशादि प्रहरण वरदादि निषेविता मुद्गोदना सक्तचित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्ज निलया शुक्रवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैक रसिका हाक निरूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीतचिता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृति श्रुतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवण कीर्तना पुलो मजाचिता बंधमोचनी बंधुरालक विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत प्रसू सर्वव्याधि प्रसवनि सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिन्त्यरूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमलाक्ष निषेविता तांबूलपूरित मुखी धाड़मी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृडानी मित्ररूपिणी नित्य तृप्ता भक्त निधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्य महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी माध्वीपाना लसामत्ता मातृगवर्ण रूपिणी महाकैलास निलया मृणाला मृदुदुर्लता महनीय दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या काम सेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिंकरीभूता कमलाकोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा फालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशिनी धरांदोलित दीर्घाक्षी धरहासो जलन्मुखी गुरुमूर्तिर्गुणनिधिर्गो माता भुव जन्मभूव देवेसी दंड नीतिस्थ राकास्वरूपिणी प्रत्वन्मुख्य राकांत तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचामर रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमयात्मा परमा पावनाकृति अनेक कोटि ब्रह्मांड जन दिव्य विग्रह क्लिंकारी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगत वंद्या त्रिमूर्ति श्रीदासेश्वरी रक्षरी दिव्य गंधाढ्य सिंधूर तिलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भ स्वर्णगर्भ वरदा वागदीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्य ज्ञान ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोपामुद्रा चितालीला क्लुप्त ब्रह्मांड मंडल अदृश्यादृश्य रहित विज्ञाति वेद वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंद युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सत सद्रूपधारिणी अष्टमूर्ति रजाजयत्री लोक यात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्भयिता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेन भाव भाव विवर्जिता सुखाराध्य शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशिता निजाश्रिता राजलक्ष्मी कोसनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैत्य समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाला परिच्छिन्न सर्वग सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी सर्वपादि विनिर्मुक्ता सदाशिव पतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्ण भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्य काराध्य कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्ति रूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीत्या नंदि विद्या नडेश्वरी विद्या जगत दिष्टाना मुक्तिदा मुक्ति रूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवदाव सुधावृष्टि पापारण्य दवानला दौर्भाग्यतूल बातूला जरद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्त के घना घना रोग पर्वत दंबोळि मृत्यु दारु कुटारिका महेश्वरी महाकाली महाग्रास महासना अपर्णा चंडिक चंड मुंडासुर निषूदिनी क्षराक्षरात्मिका सर्वलोकेसी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री शुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्ग पवर्गदा सुता जपा पुष्पदिवाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञरूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महतिमेरु निलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराट रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यक रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणी नस्यराज्यदुः त्रिपुरेसी जयसेना निश्चय गुण्यापरापरा सत्यज्ञानानंद रूपा सामरस्य परायणा कपर्दिनी कलामाला कामधु कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवधी पुष्टापुरात्रा पूज्य पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसांसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वंतर्यामिनी सती ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा बुधार्चिता प्रसरित्री प्रचंडाग्न प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठ रूपिणी विशृंखला विविक्तस्था वीर माता वियत प्रसूह मुकुंदा मुक्ति निलया मूल विग्रह रूपिणी भावग्न भव रोगग्नि भव चक्र प्रवर्धिनी चंदसारा शस्त्रसारा मंत्रसारा तलोधरी उदारकी रुद्धाम वैभव वर्ण रूपिणी जन्म मृत्यु जरा तप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषद उत्कृष्टा शांतातीत कलात्मिका गंभीर गहनांतस्थ गर्भिता गानलोलुपा कल्पना रहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्यकारिणी निर्मुक्ता काम केली तरंगिता कनक कनक ताटंका लीला विग्रहधारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्र प्रसादिनी अंतर्मुख समाराध्य बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामसुधा श्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धर्ण पंडित यज्ञप्रिय यज्ञगति यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्षा धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिया विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णु रूपिणी आयो निर्योनि निलया कूटस्थाकुल रूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकल नाकल्य विदग्धा वैन्दवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्धस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदाशिव कुटुंबिनी सव्यापसव्य मार्गस्य सर्वा पद्मी निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदातुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मेर मुखांबुजा कौलिनी केवल अनर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिपति श्रुति संस्कृत वैभव मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोद मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचाधिसायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शंभुमोहिनी धराधरा सुताधन्या धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीत सर्वातीत समात्मिका बंधुक कुसुमप्रेख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिन्याक्षिण प्रीता शोभना शुद्ध मानस बिंदु दर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञानमुद्रा ज्ञानगम्य ज्ञानज्ञेय स्वरूपिणी योनिमुद्रा त्रिकंठेसी त्रिकुणांबा त्रिकोणगा अनवहाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी अभ्यासाति ज्ञात षड्द्वातीत रूपिणी
नीलाजकरुणामूर्ति रत्नानध्वान्त दीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवशक्य रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवशक्य रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीव भागस्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र कथनं नाम द्वितीयोऽध्यायः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। ओम ऐं ह्रीं श्रीं श्रीमात्रे नमः। श्रीमाता श्री महाराज्ञी श्रीमत् सिंहासनेश्वरी चिदग्निकुंड संभूता देवकार्य समुचिता उद्यत्भानु सहस्राव चतुर्बाहु समन्विता रागस्वरूप पासाढ्य क्रोधाकारांकुशोज्ज्वला मनोरूपेक्षु कोदंड पंच तन्मात्र सायिका निजारुण प्रभापूर मज्जत ब्रह्मांड मंडला चंपकाशोक पुन्नाग सौगंधि कलसत्कचा कुरुविंद मणिश्रेणी कनत कोटीर मंडिता अष्टमी चंद्र विभ्राज दलिक स्थल शोभिता मुखचंद्र कलंकाव मृगनाभि विशेषका पद्मस्मर मांगल्य गृह तोरण चिल्लिका वक्त्र लक्ष्मी परिवाह चलन मीनाभलोचना नव चंपा पुष्पाभा नासा दंड विराजिता तारा कांति तिरस्कारी नासा भरणवासुरा कदम मंजरी क्लुप्त कर्णपूर मनोहरा ताटंक युगलीभूत तपनोडुप मंडला पद्मराग शिलादर्श परिभाविक पोलभु नव विद्रुम बिंबश्री नेक्कारी रत्नच्छदा शुद्ध विद्या पुरांगारा द्विज पंक्तिद्वयोज्वला कर्पूर वीटि गामोदा समाकर्ष दिगंतरा निज सल्लाप माधुर्य विनिर्वत्सित कच्छवि मंदस्मित प्रभापूर मज्जत कामे समानसा अनाकलित सादृश्य चुबुक श्री विराजिता कामे सबद्ध मांगल्य सूत्र शोभित कंधरा कनकांगद केयूर कमनीय भुजान्विता रत्नग्रैवे चिंताकलोल मुक्ताफलान्विता कामेश्वर प्रेमरत्न मणि प्रतिपणस्तनि नाभ्यालवाल रोमाली लता फलकुचद्वयी लक्ष रोम लताधारता समुन्नेय मध्यम स्तन भार दलन मध्य पट्टबंधवलित्रया अरुणारुण कौस्तुंभ वस्त्र भास्वत्कटीतटी रत्नकिंकिणी गारम्य रसनादाम भूषिता कामे सज्ञात सौभाग्य माधवोरुद्वयान्विता माणिक्य मकुटाकारा जानुद्वय विराजिता इंद्रगोप परिक्षिप्ता स्मर तूणा भजंगिका गूढ़गुल्फा कुर्मपृष्ठा जैष्णु प्रभदान्विता नगदीति संचन्न नवज्जनतमो गुणपतद्वय प्रभाजाला पराकृत सरोरुहा सिंजानमणि मंजीर मंडित श्रीपदाम्बुजा मराळी मंद गमना महालावण्य सेवधिः सर्वारुण नवद्यांगी सर्वाभरणभूषिता शिवकामेश्वराङ्कस्था शिवा स्वाधीनवल्लभा सुमेरु शृंग मध्यस्थ श्रीमन्नगरनायिका चिंतामणि गृहान्तस्थ पंचब्रह्मासनस्थिता महापद्माटवी संस्था कदम्बवनवासिनी सुधासागर मध्यस्थ कामाक्षी कामदायिनी देवर्षिगण संघात स्तूयमानात्म वैभवा बंडासुर वधोद्युक्ता शक्ति सेन समन्विता संपत्करी समारूढ़ सिंधूर व्रज सेविता स्वारूढ़ अधिष्ठिता स्व कोटि कोटि विरावृता चक्रराज रथारूढ़ सर्वायुध परिष्कृता गे चक्र रथारूढ़ मंत्रिणी परिसेविता गिरिचक्र रथारूढ़ दंडनादा पुरस्कृता ज्वाला मालिनी काक्षिप्ता वह्नि प्राकार मध्यगा बंड सैन्य वधोद्युक्ता शक्ति विक्रमार्जिता नित्या पराक्रमाटोपा निरीक्षण समुत्सुका बंडपुत्र वधोद्युक्ता बाला विक्रमनंदिता मंत्रिण्यंबा विरचित विशंग वधदोषिता विसुप्रप्राण हरणा वाराही वीर्यनंदिता कामेश्वरम कालोका कल्पित श्री गणेश्वरा महागणेश निर्भिन्न विघ्नेन्द्र प्रहर्षिता भंडासुरेन्द्र निर्मुक्त शस्त्र प्रत्यस्त्र वर्षिणी करांगुली नपत्पन्न नारायण दशाकृति महाभास्वतस्त्राग्नि निर्दग्ध धासुर सैनिका कामेश्वरास्त्र निर्दग्ध सबंडासुर शून्यका ब्रह्मोपेन्द्र महेन्द्रादि देव संस्तुत वैभव हर नेत्राग्नि संदग्ध काम संजीवन औषधि श्रीमद्वाग्भव कूटैक स्वरूप मुख पंकज कंठाद कटिपर्यंत मध्य कूट स्वरूपिणी शक्ति कूटैक तापन्न कच्च दोभागधारिणी मूल मंत्रात्मिका मूल कूटत्रय कलेवरा कुलामृतैक रसिका कुल संकेत पालिनी कुलांगना कुलांतस्थ कौलिनी कुल योगिनी कुला समयांतस्थ समय आचार तत्परा मूलधारैक निलया ब्रह्म ग्रंथि विवेदिनी मणिपुरांतर उदिता विष्णु ग्रंथि विवेदिनी आज्ञा चक्रांतरालस्था रुद्र ग्रंथि विवेदिनी सहस्राराम भुजारूढ़ सुधा साराभिवर्षिणी कटिलता समरुचि शक्ष प्रोपरि संस्थिता महाशक्ति कुंडलिनी विसतंतुतनीयसी भवानी भावनागम्य भवारण्य कुटारिका भद्रप्रिया भद्रमूर्ति भक्त सौभाग्यदायिनी भक्तिप्रिया भक्तिगम्य भक्तिवस्याभयापहा श्यामवी शारदाराध्या सर्वाणि सर्वधायिनी शांकरी श्रीकरी साध्वी शरचंद्र निभानना सातोदरी शांतिमती निराधारा निरंजना निर्लेपा निर्मला नित्या निराकारा निराकुला निर्गुणा निष्कला शांता निष्कामा निर्वप्लवा नित्यमुक्ता निर्विकारा निष्प्रपंचा निराश्रया नित्यशुद्धा नित्यबुद्धा निरवध्या निरंतरा निष्कारणा निष्कलंका निर्बाधिर निरीश्वरा निरागारा गमधनी निर्मदा मदनासिनी निश्चिंता निरंकारा निर्मोह मोहनासिनी निर्ममा ममताहंत्री निष्पापा पापनासिनी निष्क्रोधा क्रोधशमनी निर्लोभा लोभनासिनी निसंशय संशयग्नि निर्भवा भवनासिनी निर्विकल्पा निराभादा निर्भेदा वेदनासिनी निर्नाशा मृत्युमदनी निष्क्रिया निष्परिग्रहा निस्तूला नीलचुकुरा निरपाया निरत्या दुर्लभा दुर्गमा दुर्गा दुःख हंति सुखप्रदा दुष्टदूरा दुराचार समनी दोषवर्जिता सर्वज्ञा सांद्र करुणा समानाधिकवर्जिता सर्वशक्तिमयी सर्वमंगला सत्कतिप्रदा सर्वेश्वरी सर्वमयी सर्वमंत्रस्वरूपिणी सर्वयंत्रात्मिका सर्वतंत्ररूप मनोन्मनी महेश्वरी महादेवी महालक्ष्मी गुणप्रिया महारूपा महापूजा महापादकनाशिनी महामाया महासत्व महाशक्ति महारथी महाभोग महेश्वर्या महावीर्या महाबला महाबुद्धि महासिद्धि महायोगेश्वरेश्वरी महातंत्र महामंत्र महायंत्र महासना महायात्रमाराध्य महाभैरव पूजिता महेश्वर महाकल्प महातांडव साक्षिणी महाकामेश महिषी महात्रिपुर सुंदरी चतुष्षष्टि प्रचाराज्य चतुष्षष्टि कलामयी महाचतुष्षष्टि कोटि योगिनी गणसेविता मनुविद्या चंद्रविद्या चंद्रमंडल मध्यगा चारु रूपा चारुहासा चारु चंद्रकलाधरा चराचर जगन्नाथ चक्र राजनिकेतना पार्वती पद्मनयना पद्मराग समप्रभा पंचप्रेता सनासीना पंचब्रह्म स्वरूपिणी चिन्मयी परमानंद विज्ञान घन रूपिणी ध्यान ध्यातृ रूपा धर्म धर्म विवर्जिता विश्वरूपा जागरणी स्वपंती तेजसात्मिका सुप्ता प्राज्ञात्मिका तुर्या सर्वावस्था विवर्जिता सृष्टिकर्ती ब्रह्मरूपा गोप्त्री गोविंद रूपिणी संहारिणी रुद्ररूपा त्रियोधानकरीश्वरी सदाशिवानुग्रहदा पंचपुत्रपरायण भानुमंडल मध्यस्था भैरवी भगवालिनी पद्मासना भगवती पद्मनाभ सहोदरी उन्मेष निमिषोत्पन्न विपन्न भूनावली सहस्रशीर्ष वदना सहस्राक्ष सहस्रपात आब्रह्मकीट जननी वर्णाश्रम विधायिनी निजाज्ञारूप निगमा पुण्य पुण्यफलप्रदा श्रुति सीमंत सिंदूरीकृत पादाब्ज धूलिका सगरागम संदोह सुक्ति संपूर्ण मौक्तिका पुरुषार्थ प्रदा पूर्ण भोगिनी भुवनेश्वरी अंबिकानाथ निधना हरि ब्रह्मेन्द्र सेविता नारायणी नादरूपा नामरूप विवर्जिता हिंगारी ह्रीमती हृद्या हेयो पादे वर्जिता राजराजा चिताराग्नि रम्या राजीवलोचना रंजनी रमणीरस्य रणत किंकिनी मेखला रमा राकेन्द्र वदना रतिरूपा रतिप्रिया रक्षाकरी राक्षसग्नि राम रमण लंपटा काम्या काम कलारूपा कदंबा कुसुम प्रिया कल्याणी जगती गंधा करुण रससागरा कलावती कलालापा कांता कादंबरी प्रिया वरदा वामनयना वारुणी महदा विह्वला
विश्वादिका वेदवेद्या विंध्याचल निवासिनी विधात्री वेद जननी विष्णु माया विलासिनी क्षेत्र स्वरूपा क्षेत्रैसी क्षेत्र क्षेत्रज्ञ पालिनी क्षय वृद्धि विनिर्मुक्त क्षेत्र बाल समर्चिता विजया विमलावंद्या वंदारु जनवत्सला वाग्वादिनी वामकेसी वह्नि मंडलवासिनी भक्तिमत्कल्पलतिका पशुपाश विमोचनी समृता शेष पाषाण्ड सदाचार प्रवर्तिका तापत्रयाग्नि संतप्ता समाह्लादान चंद्रिका तरुणी तापसाराध्या तनु मध्यातमोपहा चितिस्तत्पल लक्षार्थ चितेकर स्वरूपिणी स्वात्मानंद विभूता ब्रह्म ध्यानंद संततिः पराप्रत्यक्ष चिति रूपा पश्यन्ति परदेवता मध्यमा वैखरी रूपा भक्त मानसांसिका कामेश्वर प्राणनाडी कृतज्ञा काम पूजिता शृंगार रस संपूर्ण जया जालंधर स्थिता औज्ञानपीठ निलया बिंदु मंडलवासिनी रहो याग क्रमाराध्य रह तर्पण तर्पिता सत्य प्रसादिनी विश्वसाक्षिणी साक्षिवर्जिता षडंग देवता युक्त षड्गुण्य परिपूरिता नित्यक्लिन्ना निर्वमा निर्वाण सुखदायिनी नित्य षोडशिका रूपा श्री कंठार्ध शरीरिणी प्रभावती प्रभारूपा प्रसिद्धा परमेश्वरी मूल प्रकृति व्यक्ता व्यक्ता व्यक्त स्वरूपिणी व्यापिनी विविधाकारा विद्या विद्या स्वरूपिणी महाकामेशनैना कुमुद आह्लाद कौमुदी भक्तहार तमोभेद भानुमद्भानु संतति शिवदूति शिवाराध्य शिवमूर्ति शिवंकरी शिवप्रिया शिवपरा शिष्टेष्टा शिष्टपूजिता अप्रमेय स्वप्रकाश मनोवाचा मगोचरा शिशक्तिश्चेतना रूपा जडशक्तिर्जडात्मिका गायत्री व्याहृति संध्या द्विज वृंद निषेविता तत्वासना तत्वमयी पंचकोशांतर स्थिता निसीम महिमा नित्य यौवन मदशालिनी मधगौर्णित रक्ताक्षी मध पाटल गंडभू चंदनद्रव दिग्दांगी चांपय कुसुमप्रिया कुशला कोमलाकारा कुरुकुल्लाकुलेश्वरी कुलकुंडालया कौल मार्ग तत्पर सेविता कुमारगण नादांबा तुष्टि पुष्टि मतिर द्रुति शांति स्वस्ति मति कांति नंदिनी विघ्ननाशिनी तेजोवती त्रिनयना लोलाक्षी कामरूपिणी मालिनी हंसिनी माता मलया अचलवासिनी सुमुखी नलिनी शुभ्र शोभना सुरनायिका कालकंठी कांतिमती क्षोभिनी सूक्ष्मरूपिणी वज्रेश्वरी वामदेवी वयो वस्ता विवर्जिता सिद्धेश्वरी सिद्ध विद्या सिद्ध माता यशस्विनी विशुद्ध चक्र निलय रक्तवर्णा त्रिलोचना कट्पांगादि प्रहरण वदनैक समन्विता पायसान्ना प्रियत्वक्ष पशु लोक भयंकरी अमृतादि महाशक्ति समृत ढाकिनीश्वरी अनाहताब्ज निलया श्यामा भवदनद्वया द्रंसोज्ज्वालाक्ष मालाधिधरा रुद्र संस्थिता कालरात्रादि शक्त्योघ वृता स्निग्धोदन प्रिया महावीरेन्द्र वरद राकिन्यंबा स्वरूपिणी मणिपुराब्ज निलया वदनत्रय संयुधा वज्राधिका यदोपेता ढामर्यादि विरावृता रक्तवर्णा मांसनिष्ठा गूढ़ अन्ना प्रीतमानस समस्त भक्त सुखदा लाकिन्यंबा स्वरूपिणी स्वादिष्टानां भुजगता चतुर्वक्त्र मनोहरा सुलाध्यायुध संपन्ना पीतवर्णाति गर्विता मेधोनिष्ठा मधुप्रीता बंधिन्यादि समन्विता दध्यान्न सक्ता हृदया काकिनी रूपधारिणी मूलधारा मुजारूढ़ा पंचवक्त्रास्य संसिता अंकुशादि प्रहरण वरदादि निषेविता मुद्गोदना सक्तचित्ता साकिन्यंबा स्वरूपिणी आज्ञा चक्राब्ज निलया शुक्रवर्णा षडानना मज्जा संस्था हंसवती मुख्य शक्ति समन्विता हरिद्रान्नैक रसिका हाकिनी रूपधारिणी सहस्रदल पद्मस्था सर्ववर्णोपशोभिता सर्वायुधधरा शुक्ला संस्थिता सर्वतोमुखी सर्वोदन प्रीतचिता याकिन्यंबा स्वरूपिणी स्वाहा स्वधा मतिर्मेधा स्मृति श्रुतिरनुत्तमा पुण्यकीर्ति पुण्यलभ्य पुण्यश्रवण कीर्तना पुलमझाचिता बंधमोचनी बंधुरालक विमर्शरूपिणी विद्या वियदादि जगत प्रसू सर्वव्याधि प्रसवनि सर्वमृत्यु निवारिणी अग्रगण्या चिंत्य रूपा कलिकल्मषनाशिनी कात्यायनी कालहंत्री कमलाक्ष निषेविता तांबूलपूरित मुखी धाड़मी कुसुम प्रभा मृगाक्षी मोहिनी मुख्या मृणानी मित्ररूपिणी नित्य तृप्ता भक्त निधि नियंत्री निखिलेश्वरी मैत्रादिवासना लभ्य महाप्रलय साक्षिणी पराशक्ति परानिष्ठा प्रज्ञान घन रूपिणी माध्वीपाना लसामत्ता मातृगवर्ण रूपिणी महाकैलास निलया मृणाला मृदुदुर्लता महनीय दयामूर्ति महासाम्राज्यशालिनी आत्मविद्या महाविद्या श्री विद्या काम सेविता श्री षोडशाक्षरी विद्या त्रिकूटा कामकोटिका कटाक्षकिंकरी भूता कमला कोटि सेविता शिरस्थिता चंद्रनिभा फालस्तेन्द्र धनुप्रभा हृदयस्था रविप्रख्या त्रिकोणांतर दीपिका दाक्षायणी दैत्यहंत्री दक्ष यज्ञ विनाशिनी धरांदोलित दीर्घाक्षी धरहासो जलन्मुखी गुरुमूर्ति गुणनिधिर्गो माता गुह जन्मभू देवेसी दंड नीति सदह राकासरूपिणी प्रत्वन्मुख्य राकांत तिथि मंडल पूजिता कलात्मिका कलानादा काव्यालाप विनोदिनी सचामर रमावाणी सभ्य दक्षिण सेविता आदिशक्ति रमयात्मा परमापावना कृति अनेक कोटि ब्रह्मांड जननी दिव्य विग्रह क्लिंकारी केवल गुह्य कैवल्य पददायिनी त्रिपुरा त्रिजगत वंद्या त्रिमूर्ति श्रीदासेश्वरी रक्षरी दिव्य गंधाढ्य सिंधूर तिलकांचिता उमा शैलेन्द्र तनया गौरी गंधर्व सेविता विश्वगर्भा स्वर्णगर्भ वरदा वागदीश्वरी ध्यानगम्य परिच्छेद्य ज्ञान ज्ञान विग्रह सर्व वेदांत संवेद्य सत्यानंद स्वरूपिणी लोपा मुद्रा चितालीला क्लुप्त ब्रह्मांड मंडला अदृश्य रहित विज्ञात्री वेद वर्जिता योगिनी योगदा योग्या योगानंद युगंधरा इच्छाशक्ति ज्ञानशक्ति क्रियाशक्ति स्वरूपिणी सर्वाधारा सुप्रतिष्ठा सतसद्रूपधारिणी अष्टमूर्ति रजाजयत्री लोक यात्रा विधायिनी एकाकिनी भूमरूपा निर्द्वैता द्वैतवर्जिता अन्नदा वसुधा वृद्धा ब्रह्मात्मैक्य स्वरूपिणी बृहति ब्राह्मणी ब्राह्मी ब्रह्मानंद बलिप्रिया भाषारूपा बृहत्सेना भाव भाव विवर्जिता सुखाराध्या शुभकरी शोभना सुलभागति राजराजेश्वरी राजदायिनी राजवल्लभा राजकृपा राजपीठ निवेशिता निजाश्रिता राजलक्ष्मी कोशनादा चतुरंगबलेश्वरी साम्राज्यदायिनी सत्यसंधा सागर मेखला दीक्षिता दैक्य समनी सर्वलोकवशंकरी सर्वार्धदात्री सावित्री सच्चिदानंद रूपिणी देशकाला परिच्छिन्ना सर्वगा सर्वमोहिनी सरस्वती शास्त्रमयी गुहांबा गुह्य रूपिणी सर्वपादि विनिर्मुक्ता सदाशिव पतिव्रता संप्रदायेश्वरी साध्वी गुरुमंडल रूपिणी कुलोत्तीर्णा भगाराध्या माया मधुमती मही गणांबा गुह्य काराध्या कोमलांगी गुरुप्रिया स्वतंत्रा सर्वतंत्रेसी दक्षिणामूर्ति रूपिणी सनकादि समाराध्या शिव ज्ञान प्रदायिनी चित्कलानंद कलिका प्रेम रूपा प्रियंकरी नाम पारायण प्रीत्या नंदि विद्या नडेश्वरी विद्या जगत दिष्टाना मुक्तिदा मुक्ति रूपिणी लास्य प्रिया लयकरी लज्जा रंभादि वंदिता भवदाव सुधावृष्टि पापारण्यधवानला दौर्भाग्यतूल वातूला जरद्वांतर विप्रभा भाग्याब्धि चंद्रिका भक्त चित्तके घना घना रोग पर्वत दंबोळि मृत्यु दारुकुटारिका महेश्वरी महाकाली महाव्रासा महासना अपर्णा चंडिक चंड मुंडासुर निषूदिनी क्षरक्षरात्मिका सर्वलोकेसी विश्वधारिणी त्रिवर्गदात्री सुभगा त्रयंबका त्रिगुणात्मिका स्वर्ग पवर्गदा सुता जपा पुष्पदिवाकृति ओजोवती द्युतिधरा यज्ञ रूपा प्रियव्रता दुराराध्या दुरादर्शा पाटली कुसुमप्रिया महतिमेरु निलया मंदार कुसुमप्रिया वीराराध्या विराट रूपा विरजा विश्वतोमुखी प्रत्यक रूपा पराकाशा प्राणदा प्राणरूपिणी मार्तांड भैरवाराध्या मंत्रिणी राज्यदुह त्रिपुरेसी जयसेना निश्चय गुण्या परापरा सत्यज्ञानानंद रूपा सामरस्य परायण कपर्दिनी कलामाला कामधु कामरूपिणी कलानिधि काव्यकला रसज्ञा रससेवधी पुष्टापरात्रा पूज्य पुष्करा पुष्करेक्षणा परंज्योति परंधाम परमाणु परात्परा पाशहस्ता पाशहंत्री परमंत्र विभेदिनी मूर्ता मूर्ता नित्यतृप्ता मुनि मानसांसिका सत्यव्रता सत्यरूपा सर्वंतर्यामिनी सती
ब्रह्माणी ब्रह्मजननी बहुरूपा उदार्चिता प्रसरित्री प्रचंडाग्ना प्रतिष्ठा प्रकटाकृति प्राणेश्वरी प्राणदात्री पंचाशत्पीठरूपिणी विशृंखला विविक्तस्था वीर माता वियत् प्रसूह मुकुंदा मुक्ति निलया मूल विग्रहरूपिणी भावग्ना भव रोगग्नि भव चक्र प्रवर्धिनी चंदसार शस्त्रसार मंत्रसार तलोधरी उदारकीर्ति रुद्धाम वैभव वर्णरूपिणी जन्म मृत्यु जरातप्त जन विश्रांतिदायिनी सर्वोपनिषद उत्कृष्टा शांतातीतकलात्मिका गंभीर गहनांतस्थ गर्भिता गानलोलुपा कल्पनारहिता काष्ठा कांता कांतार्थ विग्रह कार्यकारिणी निर्मुक्ता काम कैलितरंगिता कनक कनक ताटंका लीला विग्रहधारिणी अजक्षय विनिर्मुक्ता मुक्ता क्षिप्रप्रसादिनी अंतर्मुख समाराध्य बहिर्मुख सुदुर्लभा त्रयी त्रिवर्ग निलया त्रिस्ता त्रिपुरमालिनी निरामया निरालंबा स्वात्मा रामसुधा श्रुति संसार पंक निर्मग्न समुद्धर्ण पंडित यज्ञप्रिय यज्ञगति यजमान स्वरूपिणी धर्माधारा धनाध्यक्ष धनधान्य विवर्धिनी विप्रप्रिय विप्ररूपा विश्वभ्रमणकारिणी विश्वग्रासा विद्रुमाभा वैष्णवी विष्णुरूपिणी आयो निर्योनि निलया कूटस्थाकुल रूपिणी वीरगोष्ठी प्रिया वीरा नैष्कर्म्या नादरूपिणी विज्ञानकल नाकल्य विदग्धा वैन्दवासना तत्वादिका तत्वमयी तत्वमर्धस्वरूपिणी सामगान प्रिया सौम्या सदा शिवकुटुंबिनी सव्यापसव्य मार्गस्य सर्वा पद्मी निवारिणी स्वस्था स्वभाव मधुरा धीरा धीर समर्चिता चैतन्यार्घ्य समाराध्य चैतन्य कुसुम प्रिया सदोदिता सदा तुष्टा तरुणादित्य पाटला दक्षिणा दक्षिणाराध्य धरस्मेर मुखाम्बुजा कौलिनी केवलानर्घ्य कैवल्य पददायिनी स्तोत्र प्रिया स्तुतिपति श्रुति संस्कृत वैभव मनस्विनी मानवती महेशी मंगलाकृति विश्वमाता जगद्धात्री विशालाक्षी विरागिनी प्रगल्भा परमोदारा परामोद मनोमयी व्योमकेशी विमानस्था वज्रिणी वामकेश्वरी पंचयज्ञप्रिया पंचप्रेत पंचाधिसायिनी पंचमी पंचभूतेशी पंचसंख्योपचारिणी शाश्वती शाश्वतैश्वर्या सर्वदा शंभुमोहिनी धराधरा सुताधन्य धर्मिणी धर्मवर्धिनी लोकातीता गुणातीत सर्वातीत समात्मिका बंधुक कुसुमप्रेख्या बाला लीला विनोदिनी सुमंगली सुखकरी सुवेशाढ्या सुवासिनी सुवासिनी प्रीता शोभना शुद्ध मानसा बिंदु दर्पण संतुष्टा पूर्वजा त्रिपुरांबिका दशमुद्र समाराध्या त्रिपुरा श्रीवशंकरी ज्ञान मुद्रा ज्ञानगम्य ज्ञान ज्ञेय स्वरूपिणी योनि मुद्रा त्रिकंठेसी त्रिकुणांबा त्रिकोणगा अनघाद्भुत चारित्रा वांछितार्थ प्रदायिनी अभ्यासाति श्री ज्ञात षड्वातीत रूपिणी अभ्याजकरुणमूर्ति रत्नानध्वांत दीपिका आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवसिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः आबालगोपविदिता सर्वानुल्लंघ्य शासना श्री चक्रराजनिलया श्रीमत् त्रिपुर सुंदरी श्री शिवाशिवसिक्के रूपिणी ललितांबिका एवं श्री ललिता देव्यां नाम्नां सहस्रगं जगुः इति श्री ब्रह्मांड पुराणे उत्तरखंडे श्री हयग्रीव वागस्य संवादे श्री ललिता रहस्य नाम सहस्र स्तोत्र कथनं नाम द्वितीयो अध्यायः।